हेलो गाइस, आज हम लोग के एगो कहानी सुनावे चाहतनी। सुनम लोग, अच्छा लगी। आज की जौन ई कहानी बा, ई एगो आदमी और तोता के कहानी बा, जेमे कहल गइल बा कि तोता 3 गो भाषा बोले वाला बा। तो सुनी लो कहानी केंगा बा। एक दिन एगो आदमी चिड़ियाघर गेले। वो जो लिखल है कि 3 भाषा बोले वाला सुगा, जौन की उ इंग्लिश, हिंदी आ भोजपुरी बोल सकेला। तो आदमी सोचले काहे ना ओके जांच कर जा कि सही बात है कि गलत है। तो आदमी जांच करे खातिर तोता से पूछला कि तुम कौन हो। तो सुगा जवाब देता है कि मैं तोता हूँ। फिर वो आदमी पूछना हु आर यू। तो तोता जवाब देता आई एम पेरट। फिर वो आदमी पूछना भोजपुरी में तू के हवा। सुगा कहलस तारा माई के दुल्हा हई, ये कही बतिया के बारे बारे बताई, तारा बुझात नहीं खे। हेलो गाइस, वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट करम लोग, और चैनल के सब्सक्राइब तो जरूर कर देम लोग, काहे से कि ऐसे ही आगे वीडियो मिले वाला बा।